नाज़िम खैरपुर में पीपीजे सीनियर अगवान मंजूर हुसैन वसाण पारां मेरहा टीवी के रिपोर्टर हरेश कुमार सां मौजूदा सियासी सूरत हाल बाबत ख़ुसूसी ॻाल्हि ॿोल कई वई आहे। अचो तव्हांखे ॾेखारियूं। जी नाज़रीन, असां सां गॾु आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो मरकज़ी अगवान ऐं तमामु सीनियर सियासतदान अॻूणो घर वज़ीर मंजूर हुसैन वसाण साहब सां अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं मुल्की सूरत हाल ते ऐं सेनेट में जेका इलेक्शन जे हवाले सां सियासी तरह सां जोड़ तोड़ हले पई इन सारी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। रिगिंग उन वक़्त खां ई शुरू थी 91 में इहो कयो ई टोटल फंक्शनल लीग हिते सिंध में रिगिंग पैसनि जी ऐं थ्रेट जी जाम सादिक अलीअ जे थ्रू उन्हनि ई कई। पोइ इहो सिलसिलो हलियो सेनेट जो। सेनेट में आम पाण इन जो हामी आहे त बिल्कुलु का मुदाख़लत न हुअणु खपे ऐं प्रेशर बि न हुअणु खपे, न पैसो हलणु खपे, मुंहिंजी ज़ाती राय आहे। पर सेनेट जो 73 कॉन्स्टिट्यूशन तहत सीक्रेट जो लफ़्ज़ आहे त या त 2/3 मेजॉरिटी अचे या 2/3 मेजॉरिटी या वरी सभु पार्टियूं मिली करे 2/3 मेजॉरिटी पैदा कनि। हाणे असुल मक़सदु इमरान ख़ान बि इहा ॻाल्हि न पियो चाहे त इहे असां अमेंडमेंट आणियूं। मूंखे लॻे थो जेके हिननि जा इख़्तिलाफ़ात सिंध में असांजे लियाकत जतोई जे ज़रिए ॿुधूं था, यारमंद पंजाब बलूचिस्तान जे ज़रिए ॿुधूं था ऐं असांजे पंजाब ऐं पख्तूनख्वा में जेको ख़ुदि प्राइम मिनिस्टर बि 12 MP कोन आया आहिनि, 8 MLA न आया आहिनि, त हिते गड़बड़ लॻे थी। इन में लॻे ईअं थो हिननि जे झेड़े ऐं चाहत न चाहत टिकट मिलण न मिलण में शायदि पीपल्स पार्टी 9 सीटूं खणे। गवर्नर राज थी नथो सघे। 18 अमेंडमेंट खां पोइ तव्हां गवर्नर राज तव्हां लॻायो त उन लाइ ज़रूरी आहे त असेंबली में पास थिए, सेनेट में पास थिए, सेनेट में पास थिए वरी सिंध जी असेंबली बि पास करे। मुश्किल आहे, 2 महीननि खां पोइ वरी काॾों इहो पास थींदी। इहे ड्रामा आहिनि, इहे वक़्तु विया जाम सादिक अली वारा दौर वारा विया। कयो तव्हां शुगर मिलनि ते कंट्रोल कयो, बिल्कुलु तव्हां सप्लाई ते कंट्रोल कयो, तव्हां डिमांड ऐं सप्लाई जेसि ताईं फ़र्क़ु हूंदो त पोइ ईअं ई थींदो। को सिस्टम न आहे। या त हीअ अनाड़नि खे हुकूमत मिली आहे, पर अनाड़ी बि कोन्हनि, सभु त पुराणा आहिनि हिननि जे पार्टीअ में। ख्वाबनि जी सीज़न हाणे कान्हे, पर ख्वाब राति जो ईंदा आहिनि, ॾींहं जो कोन ईंदा आहिनि। पर हाणे इहो आहे त मूंखे रद्दो बदल वज़ीर आज़म जी नज़र अचे थी। फर्स्ट रद्दो बदल, ॿियो को बि वज़ीर आज़म हिननि जी पार्टी मां थी सघे थो। सेकंड इलेक्शन थियण जा बि इम्कान आहिनि। कैमरा टीम सां गॾु हरेश कुमार, मेरहा टीवी न्यूज़ खैरपुर।